रेलवे के तत्काल टिकट जौन बुकिंग होला नु ओकरा में कुछ नया नियम अब जोड़ दिहल गईल बा। ई नियम ए से जोड़ल गईल काहे कि बीच में बिचौलिया दलाल आके मय जौन तत्काल टिकट के सीट रहत रहे उ बुक कर लेत रहले। तो रेल मंत्रालय कहलस कि 1 जुलाई से अब आधार वेरिफिकेशन क के आ तब टिकट जौन बाटे पास होई तत्काल वाला। आ 15 जुलाई से आधार वेरिफिकेशन होई, OTP जाई और ओकरा बाद ये जाके उ टिकट जौन बा उनकर बन पाई। साथ ही साथ रउआ सबके पता होई कि अभी तत्काल टिकट खातिर AC खातिर तत्काल जौन बाटे बुकिंग करे के समय 10 बजे से होला शुरू और स्लीपर खातिर 11 बजे से होला। तो अब रेल मंत्रालय कहलस कि 10 बजे से 10:30 बजे तक कौनो तरह के एजेंट बुक ना कर पाई हैं। आम पब्लिक अपना आधार वेरिफिकेशन के साथ OTP के साथ पहले बुकिंग कर ली और ओकरा बाद आधा घंटा के बाद अगर सीट बची चाहे एजेंट के मन करी तो जाके बुक कर सकता है IRCTC की एजेंट चाहे कोनो दलाल चाहे कोई भी यूज करता था। लेकिन आधार वेरिफिकेशन के साथ आधा घंटा के एकदम जो समय बा सेफ कर दिहल गईल बा। तो रउआ का बुझाता ये चीज़ से कितना फ़ायदा होई, ये अच्छा डिसीजन बा कि नहीं खे? रउआ कमेंट बॉक्स में बताइब। इहो बताइब कि अगर आप रउआ चाहतनी कि ये तरह के बहुत सारा जानकारी भोजपुरी में आसान भाषा में रउआ के यहाँ पहुँचो तो ये चैनल के सब्सक्राइब कर दी और लाइक कर दी, कमेंट भी जरूर कर दी। धन्यवाद।